मालम छ। करताणी तम हम ये जागेरी उपरिया गोळा वेगे छा। कैलासवासी जिजाबाई शिवाजी आडे ई माता माऊली स्वर्गवास वेगी। ओरे आत्माना चिरकाल सुख शांती लाभणो करताणी किशन शिवाजी आडे, प्रभु शिवाजी आडे, पंडित शिवाजी आडे, आज ये याडीरी आत्माना चिरकाल सुख शांती लाभणो। आज हमारे जिजाबाईन तीन बेटा, बेटी, एक बेटी, हो, दी बेटी, तीन बेटा, पाच बेटी बेटारो असो वरो सुंदर परिवार छ। प्यारे भाइयो, जर दिटे तो हमारे शिवाजी आडे आणि लक्ष्मणा आडे, ये दोई भाई परमार्थिक मनक्या, आचे सत्संगे माईर मनक्या। आज शिवाजी महाराजेर हमार माऊली जिजाबाई सात्विक वृत्तीर हम कनेती देख मेले छा, स्वभाव आचो र। आज हयातेर माई ऊ छेनी, हमारे लक्ष्मण महाराज, उंदोर धर्मपत्नी, आज उंदोरो असो परमेरो जीव जीवाळा। कोई उंदोरे घर साधु आये द, संत आये द, ओन कनाई भूके वो वाट लगाडेच कोनी। जेवण न व तरी चाया तरी पराव, चाया न व आकरी पाणी तरी पराव। प्रेमेर बोलताणी वाट लगायवाळ आज हमारे शिवाजीरो जोड टूटगो करताणी प्यारे भाइयो, ओरे सारू परमार्थेर माई भजन बोलणो करताणी। अब भजन तो तम खूपच सांभळरे छो। वा, वा। भजनेर काई कमीज रेगी कोनती। हा, छे महाराज। पण परमार्थिक भजन वेणो करन। वा। आज आपणे भारत देशेर माई अखिल भारतीय बंजारा कवि मदन महाराज जिंतूरकर। वा, वा। एर सरीको सांप्रदायिकेर माई, एर सरी शुद्ध जोडेवाळो, एर सरीको गायनाचार्य आपणे बंजारा समाजेर माई छेनी। वा। ढेर हीरा छ। वा, वा। पण हीरार परख काई सेन वे सकेनी। करताणी प्यारे भाइयो, वो सुद्धा ये जागेरी उपरा उपस्थित छ। वा, वा। मस्त भजन सांभळे तम गोरा बेलगा। हा। मन सुद्धा तमारो आशीर्वाद पाठीसे लेताणी। वा, वा। ई कार्यक्रमेन म सुरुवात। सुरुवात करू छु। हा। म कोई आवडा विद्वान छेनी। छे, छे। म आवडा कोई पंडित छेनी। हा। म आवडा ज्ञानी छेनी, ज्ञानी छेनी, ध्यानी छेनी, काई छेनी। हा, शरीर लांबो वेगो छी, पण ज्ञान ध्यान काई छे। ओसो काई छेनी मारे कन। वा, वा। हो। हा। परंतु प्यारे भाइयो, मार कन म काई देन कोनी आयो। वा, वा। म देन कोनी आयो। हा, हा। खाली देन कोनी आयो, तमार कनती लेन जायचं आज महाराज। काई लेन आयो छु म? पिसा लेन आयची न काई हानू जायची? ऊ काई वात छे, ऊ तार मनेर वात छे। अन गाडी काई स्वतः तेल घालन लायक? हो, मार कन देन बहरहाल, वा। तमान तीन चीजे छ मार कन। कुणस कुणस महाराज? तीन चीजे। वा, वा। दी हस्तक। हा। तिसरो मस्तक। वा, वा। सकळाच्या पायी माझी विनविनी मस्तकी चरणी ठेवूनिया। वा रे वा। अहो सुरते वक्ते सकळ ही जन। हा, बरे परकुनी बांधा गाठी। आज हाट छ। हाट, हाट। गामे गामेरी हाट आई छ। आई छ। अहो सुरते वक्ते। वा। सकळ ही जन। जन। बरे पारकून बांधा गाठी। लक्ष्मण महाराज केरो तो काई क जको कलागो सांभळो। सांभळो। काई क जको ध्यानेम रकाडो। रकाडो। काई क जेर गाठ पाडन पोटली बांधलो। हा, सोबत माथे मेललो। हाव। वा। अन हम जो बोलेवाळ छा। हा। ई बोलेवाळो काई घणो मोटो वेगो काई, तुकाराम महाराजेर परमाण छ। वा, वा। फोडिले भांडार। हा। धन्याचा हमाल। अरे वा। मी तव हमाल भरवाई। एक हमार हमाल छा। हमाल, हमाल। काम करेवाळो हमाल। हमाल रच। हो। मालक। मालक। बेसन रच। ये कोण छ बेटे जको? वो तार मालक छ आज। मार छ न तार छे काई? हा, मार बी मालकच छ। आपण हमाल छा उंदूर। तमार हम हमाल छा। पण चानी पाडा तो जना पोता। पोताच पाडरे छा न काई कररे छा ई। एकलो शेर। फोडिले भांडार। अरे वा। धन्याचा हमाल। हव। मी तव हमाल। भरवाई। पण माल कुणसो छ? हा। माल। माल। सोयाबीन। हाव। रू। वजी। जार। वजी। तुरी। हा। वजी। तू एवढी चाले त। हा, इव सिटी मार रोज करता। वजी। माल। हा, माल। मूग, वडद। हा। कुणसोच महाराज, येच का? माल। वजी एक माल दुसरोच रच कचनी। हा, वो दुकाने सामज जो तू। कनाई जायनी सोडी। काई छ र काई नको, लोक जातानी कच। हा। एक माटीमा कार्यक्रमेन गो कालेन। हा। काई हसरोची होते ती। उदे। हो। हा। एक माटी जातानी केरो। काय? कौशाबाई। औ। माल छ काई कलागो। माल। काई केरो? माल छ काय? कौशाबाई। हा। माल छ काई? वा। अरे बाप रे मरगो। हा, माल। वोन माल केरे। वा। मीठी बी छेनी। हा। अन वरमाई चवी बी छेनी। वा, वा, तोन काय। अन पवित्र बी छेनी। छे महाराज। वोन काई केरे? माल। माल केरे। हा। पण तुकाराम महाराज केन को माल। केन। फोडिले भांडार धन्याचा हा माल। अरे वा। मी तव हमाल। भरवाई। पच कुणसो माल? हा। तुका म्हणे चाली। अरे वा। झालिया चौदेशी। हव। अन उतरला कशी। खरा माल। कुणसो माल? हा। भगवानेर माल। वा, वा। संत समागमेरो माल। माल। ई जागेरी उपरे उतरगोच। हा। करतानी प्यारे भाईयो, ई जो भजन छ। वा, वा। अबाल मामनी तमेन को, तम कतराक लोक ध्यान दिने मन मालम छेनी। हा। आचो पटातानी को। को, को। औ, हा। मनुष्य देहाच्या निधनाने। अरे वा। ई जर भजन कळतो विय। हव। गावडीन कळच काई? हा, कळेनी महाराज। आज भजन सुरू किदे। हव। हमार लक्ष्मण महाराज हकारो। हकारो, हकारो। आज मार जीजा भोजाईर। वा, वा। तेरवी छ, बाई माटी। हा, सेवेन पटपट बाटी खालोन चटचट भजन सांभळेन आव कलागो। पण हनु को काई? काई? बाई माटी सेवेताणी आव। हा, पण एक एक छळीन सोबत लाव। छळीन कसे नाटका येऊन काई का दूध काढेर छ काई? वोर भजनच कळेनी। वोन भजन कळेनी। कळेनी। हनु को काई? काई? बाटी बाटी खालो। हा। भजन सांभळेन आव। हा, पण एक एक भेशीन सोबत लाव। भेशीन कसेन? उंदून भजनच कळेनी महाराज हाकारे। वोन भजनात कळच काई? हा, भजन सांभळे। हनु को काई? काई? बाटी खालेताणी सेवेताणी आव। पण एक एक कतरी कतरान सोबत लाव। कतरी कतरान काई, हा चोर लुटले जारेच काई? कोनी, लढाई मारे सारू माई। हो। हा। वोंदोन भजनच कळेनी, वोन कोनी हाकार। वा, वा, भजन। भजी हनु को काई? काई? बाटी खालेताणी आव, मदन महाराज, सुखदेव महाराज, हमार उत्तम महाराज। हा, सार रात भजन बोलेवाळच, भजन सांभळेन आव। हनु को काई? हा, पण एक एक कुकडी काकेम दाबन लाव, करन कोनी के महाराज? कुकडीन काई करेर छ आता? हा, उंदून भजनच कळेनी नी। वोंदोनी भजन। भजन कळतो विय। हा, तो खाली मनक्यान। कळच करतानी देखनी। हा, कतरा मस्त बेसगेच पालोती मारतानी बेटेरेच, ऊपर गोडा एकी कोणती किदे, टक टक आकी काढन देखरेच महाराजे सामू काय। माटीर माटी एकडी बेसगे। हा, अन बाईर बाई एकडी बेसगी मस्त। माटी कसे बेसगे? हा, जेतालाल बापू बेसजो। मस्त बेसगे। हा, छान बेटेच पालोती मारन। कळच करतानी ये मारी माता भेने। हा, वो कळच करतानी मस्त उंदुरो एकडी बेसगी। मस्त बेसगी। हा, सामकी आडी बेटी जु बेटी शानेती भजन सांभळरीच माथे पदर लेलेतानी महाराज। अजर फॅशन छ तू गचप र। हा, वही बी खेचमेली दी चार जणी शी लागरोच करतानी। हो, अजर फॅशन छो। हा, पार हैदराबादे लगस लोक धासन डगरगे न कशेर फॅशन छ। हो, हो। हा। वोर सामळ कोई खेचो मत बेटा हो, तम रे दो। हा, थंडी लागरी ढाक। करतानी ई भजन जर कळतो विय। हा, तो खाली मन। अबाल माऊली को। वा, वा। शरीर उत्तम चांगले। अरे वा। शरीर सुखाचे घोषले। हा वा। शरीर साध्य होय केले परब्रह्मासी। असो शरीर तमेन हमेन मळेनी। मळेनी। वेळ फार काही कमी छ। हा वा। अहो तमार प्रेम रेणो, जिव्हाळा रेणो भा। रेणो। खूप भजन बोले। बोले। अहो, हा वा। तमेन जेर भजन ना आवडी हमारो। वा। हमेन दुबारा बलावो जो मत। हा, दुबारा म्हणा मत बलाव। पण केनी दुखाव मत रा, हत्या तमार पगू पडू छो। हा, आता आवगे तिन्ही महाराज, आज रातभर सांभळलो न परभाती एकीनी मत बोलाव। हा। हा, धान खराब दोन वाट लगा दो। हो। नारळे सामूहिक मत देखाव दिकाळे दोन। करतानी कार्यक्रम लगे म सुरुवात करू छू। हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। अखंड बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ओ, ई तो देखो जन घरा गो, भीमा नायकेरो छोरा गुण। ओ, ई तो देखो जन घरा भीमा। ए सेन देखो जन घरा भीमा नायकेरो। ओ, आई तो देखो जन घरा भीमा नायकेरो। गुण गाय। एक वात अतरा मनक्या बेटे जेन पुछाळो छु म। काय? जेन उत्तर आव जको चटके बोले रो। बोलच। आव तो बोलो। हाव। नी तो लक्ष्मण महाराजेन आखरी पूछू। वा, वा। अतरा लोक जो आपण बेटे छा आता। हाव। अब। अब। केर भरोसे पर बेटे छा, तोन बी आईनी, तू मत क। तोन काई आवाज। कपच करू छु, मार काय जारो? तार मुंडो हनो कुछ रे? काय गो तोन? काल मार खेतेर माई वांदर आये तो तार मुंडे सरीको एक। आये ते नी, बस खागो मुंडा मुंडा। हो। मुंडा मुंडा खादो। मनक्या परमार्थिक रेणो, वोर मुंडो भारी आचो दिसावत। हा, राचा ने। राचा। कना? आज सोमवार छ। सवार मंगळवार जायत हमार उमरीर हाट छ। पण राचा, आपण छे काई सवार? हो। हा। आपण जो लोक अतरा बेटेचा। बेटेचा नी महाराज। केर भरोसे बेटेचा को भेना। पिसा तू लिदोची। केन तू आयची न उंदून काई विचाररोची? का लक्ष्मण महाराज? हा। यही खरो पॉइंट छ नी। हा। आपण जो बेटेचा, वा, वा। केर भरोसे बेटेचा। तू कनी उंदून कशान डटारोची महाराज? आपण बेटे विया। नंगारार भरोसे। ये नंगारार भरोसे पर। वा। ये झांझेर भरोसे पर। ये थाळीर भरोसे। ये थाळीर भरोसे पर। वा। ये तीन संगीत जर न रेती। तो अतरा लोक कशेन बेसेवाळ रा? हाव, हा। अतरा लोक। हा, कोनी बेसेवाळ रा, टर सुधरे। माई केरो तो शेर्यांग दिस तो पिसा तूच दिस मको मन। वा, वा। हाव। हा। तार नाम, वोर नाम बोल कर म तार बियारो। केरो? तार बियारो। हा? हमार बापूराव महाराज कार्लेकर, वोरे सामती 20, एकांद पेन कापी लेर लक्ष्मण महाराज। हा, लो, लो। एकांद पेन, एकांद वही। हा। ई जत्रा काई बादेम भरायवाळ छ काई? हा, पेन न वही लिदे तो सवार हाट जोरे भी हमार लेते जाऊ दे। वोरे सामती 20 रुपयार सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। लाने देनाक डायरेक्ट तार नाम मालम छ मन के दूचू। वा। हो, हा। असेल केंद्र सरकारेर कर्मचारी छी। हा, का कोनी कस तू। भारू सेवालाल बापू एर उपर्या देणगी मोठ छ। हा, का कोनी कस तू 100र नोट देखले ना तर बाळन। हमार रघुनाथ मामारो छोरा। रघुनाथ मामा म्हणजे हमार उमरी मायरो। वा। एक रेल्वे डिपार्टमेंट मायरो मोटो मुकादम र। पण वोर पुण्याईती हमार अशे प्रकारेती प्रकाश रघुनाथ राठोड, वो हमारे भिया सामती कतरा केर छ? जायद नी। राठोड। केंद्र सरकारेर ड्युटी छ बा। राठोड हमारोच, तमारो केवढी गोळ घालरोच? हमारोच। तुर गच्च, मार साळो छ, हमार दोईर काई चालू करिये। हा। वोर सामती 101 रुपयार सप्रेम भेट, 50 देना काचा, असो काई छेनी। वा। हो। हा, दे, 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 दे। किशन शिवाजी आडे, मोटो बेटा, वोरे सामती 51 रुपयार सप्रेम भेट, रामराव सीताराम राठोड, शिरसम तांडा, वोरे सामती 21 रुपया, प्रकाश रामराव राठोड, शिरसम तांडा, 21 रुपयार सप्रेम भेट, उषा पंडित आडे, टाड कळस, 11 रुपयार सप्रेम भेट, कोमल प्रभू आडे, जिजाबाई यांचे नात, वोरे सामती ताड कळस, 101 रुपया। भेटीर बद्दल धन्यवाद। रेणु लार जादा लागो मत, झिलेर साम लागो। करताणी नगारा जर देगो विय। वा, वा। ई थाळी जर देगो विय। देगो विय। ई झांज जर देगो विय। हा, तो एक सेवालाल बापू। हो, वा, वा। सेवालाल बापू देगो छ, सेवालाल बापू। देगो। ई तो देगो छ नगारा भीमाला केरो। ई तो देगो छ नगारा भीमा। ओहो। अचल मेना आयो छोरा देख दाता गुणिया। आले फुटे लारा बेटी ओरा याडी रे सगुणिये। आसो बे हनी रे तारा भीमा नायकेरो। आई तो देगो छ नगारा भीमा। अन भीमा नायकेरो छोरा धरे सात गुणिया। अरे भाई रे। अन जल में न लाई तो न याडी रे सगुणिये। आसो बे हनी रे तारा भीमा नायकेरो। आई तो देगो छ नगारा भीमा नायकेरो। वाह भाई वाह। हा, आपणे गोरमाटी समाजेर माई। वाह। पवित्र तो कुळ। हा वा। पावन तो देश। देश। तेथे हरीचे दास जन्म घेती। असे पवित्र गोळेरे माई। वा वा। भीमा नायक। हाव। याडी धर्मणी। धर्मणी। येरे उदरेरे माई। वाह, एक सेवालाल बापू। हाव, जन्मेन आय महाराज। जन्मेन आयो। वाह, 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 वाह। करतानी ये गोरमाटीन आपणेन। हा, कधीतरी मातो टेकेन जागा मळगी महाराज। हो, हा, ई उपकार जर विये तो वो सेवालाल बापूरो, सेवालाल बापू। सारी भारतेरे माई हिंडो चारी बाड़िया। अन गोरमाटी सोबते मा बळद गावडिये। आसो झालमो जाहिरा भीमा नायकेरो। ओ गुण। आई तो देखो नगारा भीमा। अन गोरमाट्या, आ सारी भारते बापू हिंडो चारी बाड़िया। अरे भाई रे, वाह, वाह। अन गोरमाटी सोबते मा बळद गावडिये। आसो वेणी रे हीरा भीमा नायकेरो। गुण गाये दबा। आई तो देखो नगारा भीमा। चलो जल्दी। अतरा तम दमेती चालेर बाद वेळ घणो चटचट चालरो। हा। तम जल्दी जल्दी चालो। हा, वेळ कमी छेनी। वेळ आने सारू काम करला आपण। हा। करतानी भजन को। वाह। आओ, हा। आपणे गोरमाटीर माय आसो हीरा। हीरा। पुत्र जन्मावा ऐसा गोंडा। हा, त्याचा त्रिलोकी झंडा। बेटा जन्मेर माई आणू। हा, तो तीन लोकूम झंडा लाग जाणो महाराज। कतीतरी कामेर माई लाग जाणो। लाग जाणो, लाग जाणो। आओ, हा। हमार मदन महाराज नेमी साठी कच। वाह, वाह। आओ, हा। बेटा जन्मेर माई आणो। आणो। जनसेवाम तोई रेणो। रेणो, रेणो। घरेर तोई कामेर माई रेणो। रेणो महाराज। परमार्थेर माई तो रेणो। हा वा। ई तो आसे बेटा वेगेच। वाह। आओ। बेटा। आतेर बेटा आसे दिसारे। हा, काय गोत। मस्तच। छान छ। मस्त बेटे। इंदेर कठीण याची दिसारीच मग। काय एगो चुंदूर कठीण आहे। पण अशी कठीण वेगीच आबा। वा, वा, वा। नाम काढेन पुरेनी महाराज। हो, कठीणेर नाम। हा। कोंबडा कट। हा, छिच्यापर खाले पिलेन वेरे लट। याडी बाप कोटा मेरे कलडे ठट। वारे कोंबडा कट। हा। ओ कोंबडा कटेती काई फायदो छ को बा? वा, वा, फायदो। अन कोरी कोरेन बी अतरा सोपा वेगोच, मिशन लगाड देरे। वा, वा। एवढती जर काणा के हा, एकडी करर काढो। हा, तो एकडीर बरगाडा मस्त मोकळो सगळो वे जावच। ई छोरान पूछो, येर नाम काई छ र मको? हा, टू साइड। येन कलागो, वन साइड कच कलागो। वा। One side. One side. एवढती काणा को। हा, तो to side. To side. वा। आणि एक कठीण तो नाळी जायचू। हा, उकळस। लार चुची। हा, ऊपर बुची। ऊपर बुची। याडियान दितीन एक मुचकाडो पकडन खेची। हा। पच केरी आपको बेटा चिची कलागो। काई कठीण वेगी छू। हा। एक कठीण तो नाळी छू, प्रकाशराव। आजी कुणस? तीन किरे काढ मेलेस मातेमा। हा, तीन किरे। एक कसे ना? ये डांबर रोड आहे महाराज। म्हणजे? एक नागपूर रोड। नागपूर रोड। एक हैदराबाद रोड। एक हैदराबाद रोड। एक बंबोई रोड। एक बंबोई रोड। एक कसे ना? ये जुएन धासे सारूच माते माईन बु। उच काम छेनी। हा, अडचण। वो चीजेती आपणो वा, वा। फायदो छेनी। छेनी, छेनी। बेटा जन्मेर माई आणू। आणू। औ। हा वा। परमार्थेर माई रेणो। रेणो, रेणो। सत्संगेर माई रेणो। रेणो महाराज। औ। हा वा। भक्तीर माई रेणो। भाकरी कती न रिदो तो महाराजनी या भजन बोले आलो तरी रेणो। अरे ई केन मळच, जेर भाग्यम छ जको दी वाते। वा। से वाते मळ जाय। मळ जाय। पण दी वाते मळेन भाग्य लागच, तमेन केदू। भाग्य लागच महाराज। दी वाते कुणसी? वा, वा। एक सत्संगत। हा, वा। आणि एक भगवानेर भजन म्हणू। वा। ये मळे सारू भाग्य लागच, बहुत सुकृताची या जोडी. हा, म्हणून या विठ्ठलावडी. जेर पदरेर माई पूर्वीर पुण्याई विये। वा, वा, वा। वनच मळच। करतानी चालू कार्यक्रमेमा रावे साहेब सोमला राठोड, जाकापूर तांडा, 51 रुपयार सप्रेम भेट। पंडित रावसाहेब राठोड, जाकापूर तांडा, 51 रुपयार सप्रेम भेट। बालाजी रामभाऊ राठोड, हिराबोरी, 21 रुपयार सप्रेम भेट। शंकर पांडुरंग आडे, तेलंगाणा, 51 रुपयार सप्रेम भेट। संतोष धनोज जाधव, कळगाव तांडा। आहेच काई संतोष कच्छ? बाप, तू तो जनार बोलोच कोनी रे। ओर सामते सुद्धा 51 रुपयार सप्रेम भेट, शेर भेटेर, तूच लखन लारोची। हा। पेन छ क कोनी तारकन? छ, छ। नव्हे तो महाराज लेजो। हा, पण लखन लातो जो घडिया। लावच महाराज। ला बेटा, ला। लावच, लाव। तोन देख लिया, हा, प्रभाती। हा। ई तो देखो नगारा भीमा। असे न देखो नगारा। वा भाई वा। दुसरेरे जीवे सारू बोल गोल बाडिया। अन मोर कोनी आयो आता चलो गो वडिये। ओरो चुका नाको फेरा भीमा नायक। गुण गाय दा, गुण गाय दा, बापुरो नाम दा। आई तो देखो जनगरा भीमा नायक। गुण गाय दा, गुण गाय दा, बापुरो नाम दा। अन दुसरेरे जीवे सारू बोल गोल बाडिये। बोल, बोल, बोल। सेवालाल बापू बोल गोल बाडी कशेन बोलो। अन मोर कोनी आयो आता चलो गो वो बाडिये। ओरो चुका नाको फेरा भीमा नायकेरो। चोरा गुण गाय दा, गुण गाय दा, बापुरो नाम दा। आई तो देखो जनगरा भीमा नायकेरो चोरा गुण गाय दा। गुण गाय दा, बापुरो नाम दा। दर्शक हाते मेर काढा कुछ थामेस। हा, बोजा, हो। बोजा बगल। चालू कार्यक्रमेर माई संग्राम वसराम आडे, दुर्गानगर तांडा। हो, ओरे सामेती 51 रुपयार सप्रेम भेट, रामराव वालू जाधव, लिंबा तेलंगाना, 51 रुपयार सप्रेम भेट, मारुती पोमा राठोड, लिंबा तेलंगाना। पिसा लको कोनी गैरवर? हो, पिसा लको कोनी त्यात। देवराव सोमला राठोड यांची लाडकी बहीण, उमरा तांडा, 51 रुपया। सुधीर रमेश जाधव, ओ, माई मुणा काहीतरी इंग्लिश एम छ, मन इंग्लिश नो। ओ, ओर सामती मुंबई, ओर सामती 51 रुपयार सप्रेम भेट। रमेश फकीरा जाधव, बाराळी, पिसा काही लको कोणती। सुमनबाई लक्ष्मण आडे, कारला तांडा, 20 रुपया। विमलाबाई नागोराव राठोड, शिराढोण तांडा, ओर बी पिसा लको कोणती। सेर सामती 100-100 केदानी आपण आपणो काही जारो छ। हो, सेर भेटीर बदल लखन लातो जो बाराल। शपड शपड फरतो जो लखन ला। म दंदन बोलू करू छु। करतानी सेवा भाया। हा वा। जर लबाडी बोलगो। बोलगो महाराज। सेर करता। हा, दुसरेर जीवे सारू। दुसरेर जीवे सारू। हा वा। विशेषाम ध्यान दो। वा। गोरमाटी येडरमे निकळे। हा, निकळे। सेवालाल बापू बी। हा, उंदूर सोबत डगर गो। डगर गो। वा, वा। गोरमाटीर माई येडरमेर पद्धत छ। हा वने। बापराव महाराज तोन मालम। हा, पद्धत। चार कोंटान। हा, चार जणा हुब करच। चार जणा हुब करच। वा, वा। अन काही लोक हा, आधी उचावे जावचन दबेटच। दबेटच। हा। मोर उठो। उठो। आसो ढाटो। ढाटो महाराज। धास धासन। हा, परेशान वेगो। बेजो महाराज, बेजो, काही जैवती। परेशान वेगो महाराज। पिसा दे, हा, वा, वा। हा। लक्ष्मण महाराज हमार। पिसा भाई, देवाळ सार रात न बेटे तोई चालच आमेर। तू कोनी दिनो, मार भेन दिनीच पिसा। हा, केरी लेनी। बाईर नाम काई छ? हो, हमार जनाबाई लक्ष्मण महाराज, उंदुरे दोईरे सामती 101 रुपया सप्रेम भेट। वा। एक वात कूदू काई? हा, कनी। माटी जर प्रमाणिक रिदो। रिदो, रिदो। भगवानेन बी काळजीच रच। रचनी महाराज, वर जोड सुद्धा ओसो लगाडच महाराज। वा, वा। आपण कोई तमगे कोणती, लक्ष्मण महाराजेर तमेन सवास घडो कोनी। वा। लक्ष्मण महाराजेर घर जाओ। हाव। लक्ष्मण महाराज, बेसो, बेसो, तो कचच तन मनेती। हाव। पण तीन पटेती बाई। वा, वा। आओ, हाव। खावानी क। हाव। तरी पोया तरी खरा। हाव, जबरीती। जबरीती। वा। आसो भगवान उंदरो जोडा लगाड मेलो छ। हा। आणि जोडा प्रत्येकेन लगाणू भगवान। वा। आस म ओर शरणी प्रार्थना करू छु। उंदुरे सामती 101 रुपया। सेवालाल बापू गोरमाटीर सोबत चलो गो। चलो गो। मोर वडो। हाव। हार गो। हार गो। परेशान वेगो। हरण धासन परेशान वेगो। वेगो, वेगो महाराज। अन वो मोर जाताणी। हा। सेवालाल बापू कन पडो। हा, पडो। बापू विचार कीधो। वा, वा। ई हारगोच। हारगोच, परेशान। बापू ओन जीवदान दे दिनो। दे दिना को, देना को। गोडे हेट गोक लीदो। गोक लीदो। गोरमाटी हकारे। हकारे। बापू। बापू। तार साम कलागो। हा, मोर आय काय? आयो काय? वा। देखो, हा। संत केन केणु? वा, वा, वा। आता संतेर परीक्षा कळच। हा। सेवालाल बापू केलागो। वा, वा। मार साम मोर आवाजू किदो कलागो। अन केवडी गो न काई नको। हो। हा। केवडी गो? अन काई नको मन मालम छे। मालम छेनी। हा। दुसरेर जीव बचाए सारू। हा, बापू लबाडी बोलो। लबाडी बोलो। वा, वा। अन आपण दुसरेर जीव मारे सारू। मार सोगन। मार बापेर सोगन। मार साळो बापराव महाराजेर सोगन। वा। वर मारेची काय तू? हम साळा भेनू चा, तू क चप र। हा। तार भाई से तू क दोन काय। हा, जना गपड केसी का ना? मार याडीर सोगन। हा, मार बापेर सोगन। मार सारी खानदानेर सोगन। दुसरेन मारे सारू। वा, वा। संत दयाळ दयाळ। हा, करती सर्वांचे सांभाळ। ओर नाम संत, ओर नाम। सावंत। अन वो बापू चार वाते केगोच। वा। कोणसी? हा। सत्य, दया, धर्म, निंदा एकनेती वेणू। अन मोती माळेर सरणा जान भाकर साव जाणू। बोल, बोल, बोल। असु कदे वेरो छ नारा भीमा। आई तो देखो छ नगारा। वाह भाई वाह। अन चार बाते केगो बापू ध्याने माई लेणू। अरे भाई रे, वाह। अन सते दया धर्म लीधा ए गणेती रेणू। बोल, बोल। असु कदे वेरो छ नारा भीमा। असेन देखो छ नगारा भीमा। करताणी प्यारे भाई सेवालाल बापू। वाह। चार वाते केगो। हा, चार वाते। हो। हा। सेवालाल बापून वाह, वाह। धोकेपेक्षा, हा। सेवालाल बापून आठवण करेपेक्षा, वाह। बापू काई केगो छ। वाह। डॉक्टरे कन जायेपेक्षा। वाह, वाह। लक्ष्मण आडे। वाह, वाह। पोतो छ काई? बेटा। पोतो, पोतो। छोरा काई? हो, असे प्रगती हो बेटा रे सामती, याडी रे आत्मान त्रिकाल सुख शांती म्हणू, चालू कार्यक्रमेन सुरुवात 51 रुपया सप्रेम भेट। हा। बापू चार वाते केगो। कुणस? डॉक्टरे कन जायेपेक्षा, वाह। डॉक्टरेर गोळी खायनी जेर आंग। आंग। मनक्या पत समाळी चाय, पत। पत, पत। हो। हा। पण काही काही लोक तो भारी आज केते लक्ष्मण महाराज। काय के? हो। हा। मनक्या जन्म मळो छ। वाह। खालेणो पिलेणो। आणि एक दन डगर जाणो। आणि एक दन डगर जाणो। वाह। हो। हा। पत समाळो तम माळकरी लोक छो बा, तम पत समाळो, हम मोकळे चोकळे छा, हनु हनु कच वो मस्त। हा। बापूराव महाराजच कच कनाई कनाई शिडाव छ। वाह। हम मोकळे चोकळे। हा। तार उपरे का बोलरो छु बा, तार उपरे करन, शेन बोलरो छु वाते वेगा छु। तू एक मार कनेरो छ, रिस करेन लगे जाय ना। तम एक कोनी आजी चार चार घाललो, पण लोकून खायवाळेन काई? खाय दो बा, हम कोनी केर। हा। पण वो कच, तम मगळे माळ घाल मेले, वाह। वो मनक्या पत समाळणो। समाळणो। आओ। नेमेती रेणो। विठ्ठल मात्र घेणे। हा, त्याने पथ्य सांभाळणे। हानू छेनी। हा। माणूस जन्म घेणे। वाह, वाह। त्याने पथ्य सांभाळणे, अबालच महाराज को। वाह। ई जीवन जो छ पथ्येरो छ, पथ्येरो। पथ्येरो। अन जो मनक्या हा। घरे मत। वाह। घरे मा मत। मत। हा। खेतेम खत। खत। जगेम पत। पत। वोर गाडी कतीच आडेनी, कतीच आडेनी। आज हमारे शिवाजी आडे। वाह। लक्ष्मण आडे। हा। इंदेर काई पत विये करतानी असे मोठे गामेरे माई वाह, वाह। घर मांडणो, हा। खेतारी लेणो, वाह। ई कोई सोपा वात छ काई? छेनी महाराज। ई एक पत रकाडे, पत। रकाडे। अब तम लडी बोल केरे थे नी डोकरी। हा, बोल। लडी सुरू म करू छु अब। बोल, बोल। करू छु। कोण? लडी मांग्यावाळो केवढी को को? छ, छ, लार बेटो। छ का? हा, वा, वा। हा, छ, छ। ए, तू लातो जो वरती अब लडी सुरू करू छु। हा, हा, हा। उठ, उठ, ए जिजाबाई, तेरी तो वाह भाई वाह। भागे। हा। पिसा आवगे तो सपडके थाम देणो। आखी मिचन ठोकेची। हाव, असे प्रकारे ती हमार जिजाबाईर मोठ बेटी कल्लाबाई। वाह। संजय पवार, तू छ क जमाई? ही जमाई छ नी? हा वा। वा, वा, वा। आजी आवाज होते। आर ताडी ओ बेटी रे सामती, आशीर्वाद छेनी। बेटी म्हणजे बेटी। याडी चली गी। वा, वा। जते लगस याडी छ। हा, वते लगस मायरो सादरो छ महाराज। करताणी वो बेटी सामती 101 रुपया। हा। करताणी आज बेटी, दोई बेटी आई छ। आई छ, आई छ। पण याडी छेनी। हा, वा, आंगणो घर ठालो घर। ठालो। बेटी आई है याडी तारे घर पामणी बेटी। आई आई है याडी तारे घर पामणी। बेटी आई है याडी तारे घर पामणी बेटी। वाह भाई वाह। ए आई है याडी तारे घर पामणी। बेटी आई है याडी तारे घर पामणी बेटी। आई आई है याडी तारे घर पामणी। बेटी आई है याडी तारे घर पामणी बेटी। वाह भाई वाह। ए आई है याडी तारे घर। बोलालेती काम धंदो छोडताणी। मना बोलालेती काम धंदो छोडताणी मना। वा भाई वा। ए बोलालेती काम धंदो छोडताणी। पाडलेती पोतेन चुमताणी, पाडलेती पोतेन चुमताणी, पाडलेती पोतेन चुमताणी, पाडलेती पोतेन चुमताणी। कता देखू ए टांडो सारी परताणी, कता देखू ए टांडो सारी परताणी। कता देखू ए टांडो सारी परताणी, कता। वा भाई वा। ए देखू ए टांडो सारी परताणी। बेटी आई ए याडी तारे घर पामणी, बेटी आई ए याडी तारे घर पामणी। बेटी आई ए याडी तारे घर पामणी, बेटी। वा भाई वा। आई ए याडी तारे घर पामणी। बेटी आई ए याडी तारे घर पामणी। वा वा। ओ। वा वा। आज जर याडी रेती। रेती महाराज। ओ। हा। मन बोललेती काम धंदो छोडताणी। जागेरो काम याडी। हा, जागे छोड देवाळ र। पण आगडी। हा, बेटीर खबर पूछ लेवाळ र। पाडलेती ए पोतेन चुमताणी। ओ। वा। जर याडी रेती। हा। 10 काम छोडती। छोडती, छोडती। बेटीन बोलती। बोलती। पोतेन। हा, बोलती, लाड करायवाळ वेती महाराज। लाड कराती, पोतो मुंडो चुम लेती। वा, वा। कत देखू ए टांडो सारी फरताणी। हव। तीन चीजे एकवणा रबळच एकवणा। वा, वा। ओरे करता। हा। औ, वा। पाणी आयनी जेरा। हा, पाळ भांदलेणू क लागो। पण सोरी काढणो। वा, वा। तीन वाते एकवणा मळच। हा। आज, हा, तीन छोरान, वा। दी छोरीन। हव। परभणी बिल्डिंग वेजाय। वेजाय महाराज। न करतो जादा जादा भगवान दया कर दिने तो मुंबई मा। वेजाय। मुंबई मा घर वेजाय। वा। करोडो रुपया मळ जाय। मळ जाय। ये तीन छोरान, तीन छोरीन। हा। ई याडी। याडी कोटी रुपया दिने। हा, तो मळेवाळ छे महाराज। कोटी रुपया दिने। मळेनी मळे। अतरा लोक वेताणी। हा। परभणी जिल्लो वेताणी। वेताणी। हमार नांदेड जिल्लो भळन। वा। मोदी साहेबेन के। हा। याडीन हमार। लाद होटो। हो। वा वा। लाईनी महाराज। ओरे करता तीन चीजे, याडी एकवणा मळच। एकच बार। बाप एकवणा मळच। एकच बार। आणि जवानी। हा, खाली एकच बार महाराज। एक बार मळच। वा वा। ओरे करता आज याडी चलीगी। हव। बेट बेटा ओरे करता दुखी वेगेच दुखी। वेगेच। ए याडी, ए याडी मारी नायकणा याडी। ए बेटा बडी पाडागी बुलाडी, ए पाडागी बुलाडी। ए हळदे वद घडी गवडे रे। तू तो गचपच बेसगो जमाई राजा। वा। भादर केती मुंडेती जमच काई? हानु आदर को काई जमे। भादर के भली भली पलाटीन बुंडा जर न लागे को तो रू कतेती निकळिये। ए याडी, ए याडी मारी। वा भाई वा। पाडागी बुलाडी, ए पाडागी बुलाडी। ए हळदे वद घडी गवडे रे। धन केणु जिजाबाईना। अशी बाजी मालक तो बावोना। राम घरेरो जोडा सोबोत रे। ए याडी, ए याडी मारी नायकण याडी। ए तार बेटा बडीला पाडागी बुलाडी, ए पाडागी बुलाडी। वा भाई वा। ए हळदे वद घडी गवडे रे। धन केणु जिजाबाईना। अशी बाजी मालक जो बावोना। राम घरेरो जोडा काई सोबोत रे। ए याडी, ए याडी मारी नायकण याडी। वा भाई वा। ए तार बेटा बडीला पाडागी बुलाडी, ए पाडागी बुलाडी। शाबास। ए हळदे वद घडी गवडे रे। असे प्रकारे ती प्यारे हमारे जिजामाता। वा। अन हमारे शिवाजी। हाव। ओ, आसो जोडा, राम घरेरो राम। करताणी ए चालू कार्यक्रमेर माई किसनाबाई अमरू जाधव, राहणार कारला तांडा 21 रुपया, जनार्दन हनुमंत ताड कळस 51 रुपयार सप्रेमेळ, लक्ष्मण बालासाहेब जेजगे ताड कळस वोरे सामती 11 रुपया, जय मल्हार भजनी मंडळ ताड कळस यांच्याकडून देखील 51 रुपयाची सप्रेम भेट, सारजाबाई उत्तम राठोड कारला तांडा लहान मुलगी वोरे सामती सुद्धा प्यारे भाइयो 51 रुपयार सप्रेम भेट। आज दिटे हमारे जीजा मातारो, हमारे शिवाजीरो राम घरेरो जोडा, राम घरेरो। पण म एक एक कडी बोलू छू, वा, वा। वेळ जादा छेनी। तमेन काई केणू महाराज, हा, हा। हमार जर दिटे, आज जर दिटे तो शिवाजीरो, वा। लक्ष्मणेरो, हा। वनवास, वो काळेर माई दोई भाई वनवास भोगे। भोगे, भोगे। हाव। हा। आणि ये काळेर माई बाराल, हा। येंदेरो वनवास। वा, वा। पण एक वात के, काई? सत्या सत मत छोड़। वा, वा। सत छोड़े तो पत चलो जाए। सतेरी बांध लक्ष्मी। हा, फेर तारे घर आए। पण वो सत्येन छोड़े कोनी। वा। परमार्थेर माई रिदे। रिदे। करताणी उंदोन डग लागो कोनी, डग लागो कोनी। ए हरि बिहाराई रे बापू। वा, वा, वा। ए हरि बिहाराई। याडी दोन। हा, हा। याडी। ए घर बेसताई। अन हरि बिहार। याडी। शाबास। याडी। ए घर बेसताई। अन भगवान दया कीदो जा। अन पेलो बेटा जन्म लीदो जा। ओर नाम किसन पाड़े जरा। अन भगवान दया कीदो जा। बोल, बोल। अन पेलो बेटा जन्म लीदो जा। ओर नाम किसन पाड़े जरा। वाह भाई वाह। शाबास। हमारे जीजा माताना शिवाजी आडे असे प्रकारे ते इंदेना एक पेलो बेटा। सुनीता संतोष कुंटला कोनी के? असे प्रकारे ते हमार भाणजी ओरे सामती 51 रुपयार सप्रेम भेट। लक्ष्मण आडे ओरे सामती सुद्धा 51 रुपयार सप्रेम भेट। पछ पेलो बेटा जन्म लेर बाद, वाह, वाह। दुसरो बेटा जन्म लीदो, जन्म लीदो। हे दुसरो बेटा जन्म लेरो। अन प्रभु ओरो नाम सोबारो। बोल, बोल। दोई भाईरो जोडा सोबो जरा। हा, हा। वाह भाई वाह। अन तीसरो बेटा पंडित तारो। अन दी बेनेरो जन्म वेरो। पाच बेटी बेटा सोबा जरा। वाह भाई वाह। वाह भाई वाह। असे प्रकारे ती प्यारे भाईयो, पेलो बेटा किशन, दुसरो प्रभु, तीसरो बेटा पंडित, छोरी उर नाम मालम छेनी मन। दी छोरी आणि तीन बेटा, पाच बेटी बेटारो अति सुंदर। हमारे असे प्रकारे ते शिवाजी आणि जीजा मातारो परिवार छ परिवार। तीन बेटारी याडी सेन पाड़गी भुलाडी, बेटा रो रो। बेटा रो रो याडीरी वाट जोवारो। दिय बेटीरी याडी से पाड़गी भुलाडी, बेटी रोरी सा, बेटी रोरी सा, याडीरी वाट जोवारी सा। मन बेटारी याडी सेज पडगी फुलारी, बेटा रोरो छ। हो। बेटा रोरो छ, याडीरी वाट जोवारो छ। अति बेटीरी याडी सेज पडगी फुलारी, बेटी रोरी छ। बेटी रोरी छ, याडीरी वाट जोवारी छ। अति अन बेटारी याडी सेन पडगी फुलारी, बेटा रोरो छ। बेटा रोरो छ, याडीरी वाट जोवारो छ। अति बेटीरी याडी सेन पडगी फुलारी, बेटी रोरी छ, बेटी रोरी छ, याडीरी वाट जोवारी छ। असे प्रकारे ती प्यारे भाईयो, वा। आज याडी छोड, याडी म्हणजे, हा। हो, आई म्हणजे आई असते। वा, वा। आई म्हणजे दुधावरली साई असते महाराज. दुधावरची साई असते. वा, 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 वा. आई म्हणजे एक लंगड्याची पाय असते. आज याडी, हा। तमेन याडीर महत्व कूचू। वा। या जर के, हा वा। तो मुंडो फाटच महाराज। फाटच। वा, वा। अन बाप जर के, हा, तो भिचावच मुंडो। होटेन होटो होट लागच। लागच, लागच। अथांग सागर, वा। ओ याडीर माया छ। हा। आज ऊ याडी, हा। सेन जन्म देवाळ, वा। सेन नानक्याती मोठे करेवाळ, हा। ऊ याडी छोडन चली गी, याडी छोडन चली गी। तेन बेटारी याडी सेन पडगी। बेटा रोरो छ, बेटा रोरो छ, याडीरी वाट जोवारो छ। अति बेटीरी याडी सेन पडगी फुलारी, बेटी रोरी छ, बेटी रोरी छ, याडीरी वाट जोवारी छ। अन फुले माई फूल हुतो जाई जुई रो। अन वोसो परेम रे ये मावली रो। ओरा जोड गीता माडी थी। याडी बेटा रोरो छ, बेटा रोरो छ, याडीरी वाट जोवारो छ। अति बेटीरी याडी सेन पडगी फुलारी, बेटी रोरी छ, बेटी रोरी छ, याडीरी वाट जोवारी छ। अन फुले माई फूल हुतो जाई जुई रो। अन वोसो परेम रे माता मावली रो। अवोर जोड गीता माडी सेन पडगी फुलारी, बेटा रोरो छ, बेटा रोरो छ, याडीरी वाट जोवारो छ। अति बेटीरी याडी सेन पडगी फुलारी, बेटी रोरी छ। पोतो रोरो। याडीरी वाट जोवारो छ। काई केणो महाराज? फुलामध्ये फुल जाई जुईचे। वा, वा। अन जगामध्ये प्रेम आईचे। आईचे। वा, वा। आज ऊ याडी, हा। छोडन चली गी। चली गी, चली गी। तीन बेटा। वा। आओ, हा। दी बेटी। हा। आज वोर बेटा जर विये, विये, विये। तो वोन दवाखानेमा दिकाळेन। हा। काई कीदो मावली रे धनी? आओ, ओपऱ्यात जा मार खेळ। हा, काई होटो सरकार। आओ, कोनी क? हा। बेट बेटा वोन कती कमी पडे कोनी। कोनी, कोनी। आज वोरो मालक भी हमारे शिवाजी महाराज। हा। कमी पडो कोनी। कोनी, कोनी। पण बेट बेटा वजी कच, काई? बेटी कच। काई की? कळो कोनी या तोन गोगले दिए मार। कळो कोनी या। गोगले दे मारे, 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 जरा दे गले दी। कळो कोनी या तोन। गोगले दे मारे, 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 जरा दे गले दी। कळो कोनी या तोन। गोगले दे मारे, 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 जरा दे गले दी। अति 1024 रो साल। अजी जिजाबाईर वेगो बोल बाल। ओर कागद कुटागो वो ते। कळो कोनी या तोन। आओ, करतानी हमार जीजा माया मातारो जमाई, काई नाम? कलावती संजय पवार। आज प्यारे भाइयो, बेटी जमाई रे सामती 201 रुपयार सप्रेम भेट। 100 होटो काई? 201 के दिनो नी म। के दिनो जको के दिनो नी, हाँ, ले जो पछ जो बा। आओ, कळो कोनी या तोन गोगले। जरा देखलेती। अकळो कोनी आया तोन। गोगलेती मारे मारे बया जरा देखलेती। 2524 रो साल। जिजामा तार वेगो बोल बाल। आल बलानो आवगो सोरगे। ते मारे मारे बया जरा देखलेती। अकळो कोनी आया तोन। गोगलेती मारे मारे बया जरा देखलेती। 3024 रो साल। वाह। जीजा मातारे करता। हा, कठीनेरो लागो, कठीनेरो। लागो। 12/12/2024। वाह। अन गुरुवारेरो दन, गुरुवारेरो। धर्म राजा जेरो खातो खोलो, तारीख दिटो। वाह। अन चित्रगुप्तेन कच, जान जीजा मातान लियाव, जीजा मातान। लियाव। जीजा याडीन माडिया छुटे लागी रे ज्ञानिया। मारे याडीन माडिया छुटे लागी। आट उठे लागी तोरी। छुटे लागी रे ज्ञानी। ओरी आगरी नगरी छुटे लागी। अये तो याडीन माडिया छुटे लागी रे ज्ञानी। छुटे लागी। आट उठे लागी, दोरी टूटे लागी रे ज्ञानी। ओरी आगरी नगरी छुटे लागी। अरे भाइयो, मार टाइम अनुसार अत ज्येष्ठ श्रेष्ठ मदन महाराज, अहो, साधा कवी छेनी, जर विचार किदे, हो, परंतु विचार किदे।